जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल खुशबू सीजी ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, मैं हा ब्लॉग ला बहुत दिन बाद बनात हौं, आप मन पूरा देखो। अउ जे भी मोर चैनल में नया होहू त चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। त संगवारी हो, आज मैं हा जात हौं तीजा अउ मोर भाई आहे मोला तीजा लेगे बर। तो आज मैं हा तीजा जाहूँ, तो आप मन वीडियो ला पूरा देखो संगवारी हो। चलो, तो ये देखो संगवारी हो, ये हरे मोर भाई अउ मोला तीजा लेगे बर आहे। अउ अभी हमन हा तैयार होके बैठे हन, अभी जाबो। अउ आज मौसम भी थोड़ा ठीक हे, धूप करे हे। अभी तो लगातार पानी गिरत रहिस हे 3 दिन ले। त संगवारी हो, देख सकत हो, मैं हा रेडी हो गे हौं तीजा जाए बर, अउ बहुत खुश हौं आज तीजा जाए बर। तो देख सकत हो संगवारी हो, अउ ये देखो, एदे मैं हा सामान मन ला पैक कर डरे हौं जाए बर। तो देखो संगवारी हो वीडियो ला आप मन हा। तो देखो संगवारी हो, मोर पति ह बनात हे भजिया। ये देखो, तो अभी हमन जाबो खाके भजिया। अउ लइका मन भी तैयार हो गए हे। ये देखो, मोर लइका मन तैयार हो गए हे। तो कहाँ जाथन बेटा हमन? गार्डन नहीं, नानी गांव जाथन। हाँ, तो हमन नानी गांव जाथन संगवारी हो। तो चलथन। त चलो संगवारी हो, चलथन। अउ आप मन हा वीडियो ला पूरा देखू, अउ सीधा मैं हा मइके पहुँच के ही आप मन ला दिखाहूँ वीडियो ला। तो संगवारी हो, ये दे मोर बहिनी अभी कपड़ा उपड़ा मन ला जमात हे, अउ अभी 7 बजत हे संगवारी हो। तो ये देखो, लइका मन एकरा खेलत हे। ये दे, पूरा अंधेला अंधेला आत हे वीडियो ह। अउ किचन चलथन अभी। ये दे, मैं आ गे हौं किचन में, अउ अभी हमन खाना बनात हन। अउ ये देख सकत हो, खेकसी आलू सब्जी बनात हन संगवारी हो, देख सकत हो। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लागिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लागिस होही त लाइक करहू, ज़्यादा से ज़्यादा मोर वीडियो ला शेयर करहू। मिलबो संगवारी हो कल के वीडियो में, तब तक के लिए बाय।